हेलो नमस्ते फ्रेंड। अरे पापा बेजी दमा कमल की ओढ़निया दिलवा रसिया हो। अरे पापा बेजी दमा कमल की ओढ़निया दिलवा रसिया हो। मखमल का ओढ़निया बेटी गोरी तोरी बदनिया हो। यार गोरी तोरी बदनिया हो। अरे लगी जाई हाँ छयलन की नजरिया दिलवा रसिया हो। अरे लगी जाई हाँ छयलन का नजरिया दिलवा रसिया हो। छयलन का नजरिया पद चारी दिनवा हो। यार दुई चारी दिनवा हो। अरे हरी का नजरिया बरओ मास दिलवा रसिया हो। अरे हरी का नजरिया दिलवा रस दिलवा रसिया हो। अरे चाचा भेजी दमा कमल की ओढ़निया दिलवा रसिया हो। मखमल की ओढ़निया बेटी गोरी तोरी बदनिया हो। यार गोरी तोरी बदनिया हो। अरे लगी जइहा स्कूली हन का नजरिया दिलवा रसिया हो। स्कूलियन का नजरिया चाचा दुई चारी दिनवा हो। यार दुई चारी दिनवा हो। अरे पी